जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। त संगवारी हो, आप मन के अतेक ज़्यादा गर्मी में रिक्वेस्ट रहिसे कि दीदी ते आइसक्रीम बनाए के तरीका बता, तोर तरीका से, वो भी घर में रहे सामान से। त संगवारी हो, बहुत कोशिश करे हों, पर फिर भी आप मन ला बाजार से एक सामान लाए के जरूर से जरूरत पड़ही, बाकी सब घर में आप मन ला आसानी से मिल जाही। आज के जेन आइसक्रीम के वीडियो में लेके आहों ना, वो आइसक्रीम खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट है, यकीन मानो, अउ बनाए में आसान है। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही, काबर कि ये बने ही उतना स्वादिष्ट है। मोर घर में तो मोर लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। आपके घर में भी अगर लोग लइका होही, बड़े होही, सब ला बहुत पसंद आही, काबर कि एकर स्वाद बहुत बढ़िया है। मैं बार बार ये चीज़ ला एकर सेती बोलत हूँ, काबर कि सही में बहुत बढ़िया बने हे। त आज जे मैं आइसक्रीम आप मन बर लेके आहों संगवारी हो, ओकर नाम है कस्टर्ड आइसक्रीम। कस्टर्ड, मलाई, दूध, यही सब चीज़ से मिलके ये आइसक्रीम बनही, बहुत ही स्वादिष्ट बनही। हमन हमेशा सोचथन कि कस्टर्ड पाउडर जे बहुत ज़्यादा महंगा मिलत होही, जे गांव से बिलोंग करथे, जे गांव में रहिथे, ओकर बारे में जेला नॉलेज नहीं है। त ऐसे कुछ बात नहीं है संगवारी हो, आसानी से कोई भी किराना दुकान में, जैसे कि थोड़ा सिटी जगह में पड़े या फिर जैसे कि आपके जिला हो गए, ये सब जगह में आप मन ला आसानी से ये चीज़ ह मिल जाही वहाँ के किराना दुकान में। अउ 35 से 40 रुपया के रेट में यहाँ आसानी से आप मन ला मिल जाही। त है ना, बहुत ही सस्ता, मतलब 35 रुपया में आप मन ह कई बार बना सकथव। त चलो आप मन ह देखव कि कैसे रहिथे कस्टर्ड पाउडर ह, कैसे एकर से हमन आइसक्रीम बना सकथन घर में, मार्केट से भी अच्छा, बहुत बढ़िया बने हे। त चलो देखव आप मन ह, उम्मीद है वीडियो पसंद आही त लाइक कर दो आप मन ह, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो संगी हो, अउ जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भूलव। त चलो चलथन अउ देखथन कि कैसे बनाहूँ मैं ये आइसक्रीम ला। त संगवारी हो, सामग्री देख लो, ए हरे कस्टर्ड पाउडर, आसानी से आप मन ला बाजार में यहाँ मिल जाही। वेनिला फ्लेवर के कस्टर्ड पाउडर हरे, एमे स्ट्रॉबेरी फ्लेवर घलोक आथे। अगर आप मन ला स्ट्रॉबेरी फ्लेवर मिली, आप मन ओला भी ले सकथव, है ना। वेनिला के भी स्वाद बहुत अच्छा रहिथे अउ ओकरो स्वाद बहुत अच्छा रहिथे। ये देख सकथव आप मन ह, मैं आप मन ला नीचे से एकर प्राइस दिखात हूँ, 37 रुपया एकर प्राइस है, लिखा है, अउ शायद 35 रुपया में यहाँ मिलिस हमन ला। एकरा मैं ह ले हूँ दूध, कच्चा दूध अलग कर दे हूँ संगवारी हो, शक्कर ले हूँ अउ ए वेनिला के कस्टर्ड पाउडर ला 3 चम्मच निकाल के अलग रख ले हूँ। अउ रख ले हूँ मैं ह फूड कलर। अगर आप मन कर फूड कलर नहीं है त कोई दिक्कत नहीं है, ओकर बिना भी आप मन बनाओ, बहुत बढ़िया कलर आही। मोर कर हवे, एकर सेती मैं ओकर इस्तेमाल करे हूँ। एकर अलावा हमला चाहिए होही दूध के मलाई। त आधा लीटर दूध ले हूँ संगवारी हो मैं ह, अउ एला मैं ह एक ठन पतीला म, कटोरा म डाल दे हूँ। अउ थोड़ा से दूध मैं कटोरी में अलग रखे हूँ ना, त ये देखो मैं गैस में चढ़ा दे हूँ ये दूध ला गरम होए बर। जब तक हमर दूध ह गरम होथे, आगे के आप मन ला मैं बतात हूँ कि का करना है। कस्टर्ड पाउडर ला घोरना है। कस्टर्ड पाउडर ला घोरे बर आप मन ला एकदम नॉर्मल दूध के इस्तेमाल करना है, गरम या ठंडा दूध के इस्तेमाल बिल्कुल नहीं करना है। ये बात के ध्यान रखो, अगर आप मन गरम दूध में घोलहू त घुलही नहीं, एकर गुठली बन जाही। अउ अगर एकदम ठंडा में घोरहू तभो नहीं बने संगवारी हो। एकदम नॉर्मल, जैसे कि हमन रख देथन ना दूध ला, नॉर्मल रहे रहिथे, बस वैसने। त कस्टर्ड पाउडर ला बहुत अच्छा से घोरना है, आसानी से घुर जाथे। देखव आप मन ह, त ये बढ़िया से घुर गे, कस्टर्ड पाउडर ह दूध में मिल गे हे। अब एती आप मन देख सकथव, दूध ला मैं ह रख दे हव गरम होए बर। जैसे हमर दूध ह गरम होना चालू हो जाही, हल्का हल्का उबलना चालू हो जाही, वैसे हम एमे मिलाबो कस्टर्ड पाउडर के घोल ला। एकर आप मन देख सकथव संगवारी हो, एकदम फुल क्रीम दूध में ले हव, मतलब गाढ़ा दूध के इस्तेमाल करहू ना, त बहुत बढ़िया आपके आइसक्रीम बनही। पानी वानी झन मिलाहू दूध में, एकदम गाढ़ा वाले। एकरा दूध में उबाल आना चालू हो गे संगवारी हो। इही करा कस्टर्ड पाउडर ला जो घोल के रखे हन, ओला डाल देना है अउ एक बार चम्मच से हिला देना है, काबर कि नीचे में पाउडर ह बैठ जाथे तेकर सेती। जैसे आप मन कस्टर्ड पाउडर ला डालहू ना, तुरंत ही दूध ह एकदम गाढ़ा होए बर चालू हो जाही। अउ एकरा आपके जो टेम्परेचर रहना चाहिए, गैस के आंच रहना चाहिए, वो एकदम मीडियम या लो रहना चाहिए, है ना, नहीं तो फिर एकदम गुठली बन जाही संगवारी हो, अउ आप मन ह खो नहीं पाओ फिर। अउ जैसे गाढ़ा होगे संगवारी हो, मैं एमे डाल देहूँ स्वाद के हिसाब से शक्कर। आप मन ला जितना भी मीठा बनाना है आइसक्रीम ला, ओकर हिसाब से आप मन ह शक्कर डाल सकथव। आधा लीटर दूध में मैं 1 कटोरी शक्कर डाले हूँ, अतका काफ़ी होही। अउ एला हमला अच्छा से पकाना है। अउ इही करा मैं डाल देथव फूड कलर। एहा जलेबी वाला रंग हरे संगवारी हो, या येलो फूड कलर, 10-20 रुपया में आप मन ला आसानी से बाजार में मिल जाही। त एला मिला देना है अच्छा से। अगर आप मन पाउडर वाले के इस्तेमाल करत हव, त पानी में या दूध में घोर के भी डाल सकथव। मैं ऐसे ही डाल दे हूँ, काबर कि जब पिसबो ना, त आसानी से एहा घुर जाही। कुछ समय बाद ही आप मन देखो, कुछ ऐसे हो जाही, आपके जेन घोल हे दूध अउ कस्टर्ड पाउडर के, ओहा ऐसे हो जाही गाढ़ा। त अतकापन हमला अभी नहीं चाहिए, अभी एला अउ पकाना है। लगभग 5 से 7 मिनट एला हमला अउ पकाना है धीमे धीमे आँच में। जब भी आप मन आइसक्रीम बनाओ, पेशेंस रखना बहुत ज़्यादा ज़रूरी है, नहीं तो फिर आपके आइसक्रीम सही नहीं बन पाही। मतलब संगवारी हो, थोड़ा से धैर्य रखना है। आप मन ये मत सोचो कि तेज तेज आँच में पका देबो, जल्दी बन जी, वैसन में बिगड़ जी, है ना। धैर्य रखो, आराम से पकन दो। कुछ समय बाद आप मन ला बड़े बड़े से ना बबल्स दिखी, बड़े बड़े से देखव आप मन हा, उबलही ना त थोड़ा सा मोटा मोटा ऐसे लगही। आप मन ला पास से मैं दिखात हूँ नज़दीक से। त ये देखो, कुछ ऐसे गाढ़ा हो जाही ना, बस अतका हमला चाहिए। अउ एला हमन हा उतार लेबो। त एला उतार के मैं ठंडा कर लेहूँ संगवारी हो, एकदम ठंडा, एकदम ठंडा होना चाहिए। अब एकदम ठंडा होए के बाद ये कुछ ऐसे हो जाही। अब यही करा हमला एला डाल देना है मिक्सी के जार। बहुत झन संगवारी मन कही कि हमर कर मिक्सी नहीं है, त आप मन एक काम कर सकथव, दाल घोटे के में ना आप मन ह घोट सकथव बहुत अच्छा से। अउ ए करा मैं ह आधा कटोरी मलाई डाल दूँ, दूध के मलाई, जो ऊपर में मलाई जम जाथे ना, सबके घर दूध आत होही, मलाई निकालत हो, बस वही मलाई हरे संगवारी हो। जितना ज़्यादा मलाई डालहू ना, उतना अच्छा स्वाद आही। त एला मैं ह बढ़िया 2 से 3 मिनट तक के मिक्सी ला चला ले हूँ, फेर रोके हूँ, फेर चला हूँ, बस इसने 2 से 3 मिनट लगातार चलाना है। एकर बाद एक ठन टिफिन डब्बा ले ले हूँ मैं ह, अउ एमे एक घोल ला बढ़िया से हमला डाल के फ्रिज में रख देना है। संगवारी हो, एला भी हमला पूरा सेट नहीं करना है, एला बढ़िया से हमला ढाक देना है, बिल्कुल भी एमे बर्फ नहीं बनना चाहिए ऐसे ढक्कन में। ओकर बाद संगवारी हो, एला हमन देखबो 3 से 4 घंटा के बाद। फ्रीजर में रखना है, ये बात के ध्यान रखो, जिहाँ बर्फ जमथे उहाँ। 4 घंटा के बाद में हा एला खोलत हो संगवारी हो, अउ ए देखव आप मन ह, कतकापन सेट हो हे तेला। अतकीपन हमला चाहिए, एकदम आधा आधा जमना चाहिए अउ आधा नहीं जमना चाहिए, ऐसने चाहिए। कम से कम 3 से 4 घंटा आप मन रखो, बिल्कुल ऐसने आपके आइसक्रीम ह जम जा रही। आप मन चाहो तो एला ऐसे भी खा सकथव, पर अभी मैं हा एक स्टेप अउ करहूँ। एला फिर से हमला मिक्सी के जार में डालना है अउ फिर से एला 2 से 3 मिनट तक के पीसना है। एकर से होही का संगवारी हो पता है, जो बाजार में आप मन ह खरीदथव ना, लेके आथव, अउ वो आइसक्रीम में जो एकदम क्रीमी क्रीमी लगथे जब खाथन, जब हमर जीभ में आथे तो एकदम क्रीम टाइप के लगथे ना, वो वाले जो है स्वाद आही। एकदम ज़्यादा स्मूथ हो जाही, चिकना हो जाही पीसे से, अउ एकदम सिल्की हो जाही। त आप मन देख सकथव, ए कतेक बढ़िया दिखत हे, एकर रंग भी अच्छा दिखत हे, अउ एकदम बढ़िया हो गया हमारा आइसक्रीम, फेंटा गे हे कहे के मतलब। एला फिर से वही में रख देना है, जमा देना है, अउ एला फ्रीजर में हमला डाल देना है लगभग रात भर बर या 10 से 12 घंटा बर। अतना समय तक के आप मन ला रखे लगही संगवारी हो, है ना। त ये देखव आप मन बढ़िया से, अगर आप मन कर कोई टिफिन है ना, त ऊपर में आप मन ह झिल्ली ला डाल दो, ओकर बाद ढक्कन ला लगाहू, नहीं तो फिर बर्फ जमे के चांस ज़्यादा रही। बर्फ बिल्कुल नहीं जमाना है। मोर टिफिन ह एकदम बढ़िया एयर टाइट मतलब हरे, जेमे बिल्कुल भी अंदर में बर्फ नहीं जमे, अच्छा से ह पैक हो जाथे। त ये देखो संगवारी हो, 10 घंटा बाद में आप मन ला दिखात हूँ, 10 घंटा के बाद हमर आइसक्रीम कैसे हो गए तेला। एकरा में थोड़ा से बादाम ला काट ले हूँ लंबा लंबा टुकड़ा में। 10 घंटा बाद देख सकत हो, आइसक्रीम ला मैं निकाल के 4 से 5 मिनट में बाहर में रख दे रहे हूँ। बीच से काट दे हूँ संगवारी हो, काबर के आप मन ला मैं दो अलग अलग तरीका से काट के दिखाहूँ। एला हमन बढ़िया से ए तरीका से काटबो, जो दिखे में बहुत स्वादिष्ट है और खाए में बहुत स्वादिष्ट है। देख सकत हो आप मन ह कतना बढ़िया कटावत हे, अउ एकर क्रीमीपन ला देख सकत हो, है ना, एकदम बाजार में जैसे लेके आथन बिल्कुल वैसे टाइप के। ऊपर ला हल्का से ड्राई फ्रूट जो भी आप मन ला पसंद है, काजू, बादाम, पिस्ता, अगर आप मन कर नहीं है तो कोई बात नहीं, ऐसे भी खा सकत हो। त देखो, मैं हा एला तैसे काट दे हूँ। अब एक ठन बचे ना, ओला एकदम बढ़िया गोल गोल काटथन। अब मोर करा तो आइसक्रीम निकाले वाला चम्मच नहीं है संगवारी हो, त बस यही चम्मच है, जैसे भी ये काम चलना चाहिए, है ना। त चलो, एमे मैं हा निकाल के आप मन ला दिखात हूँ। एमे भी आसानी से गोल गोल आइसक्रीम निकल जाथे संगवारी हो, जैसे हमन बाहर जब लेथन, हमन ला मिलथे ना एकदम गोल गोल, वैसने वाला। त ये देखो, प्रयास करे से का नहीं होय, है ना, बस प्रयास करो, आसानी से बन जाही। त कतेक बढ़िया दिखत हे, देख सकत हव आप मन ह। अउ ऊपर में हल्का से कतरी भी लगा सकत हव आप मन ह। मैं तो हल्का से बादाम लगा हूँ अउ कतरी भी लगा दूँ। त ये देखो संगवारी हो, ऐसे मैं ह निकाल लेत हूँ। अउ सही में एकदम देख के ही मुंह में पानी आथे, त जल्दी जल्दी बनाओ आप मन ह। त ये देखो संगवारी, ऊपर में हल्का से मैं ह बादाम अउ कतरी लगा देत हूँ। फिर आप मन देखो कतेक बढ़िया लगत तेला, है ना। त ये देखो संगवारी हो, आइसक्रीम बहुत ही बढ़िया बन के तैयार होय, आप मन ह देख सकत हो। जैसे एला बाहर निकाले हो ना, ये ह थोड़ा से पिघले ला धर ले। आइसक्रीम के यही क्वालिटी होथे संगवारी हो, जैसे एला आप मन बाहर निकालहू ना, एकदम बढ़िया से पिघले ला धर लेथे। खाए में बहुत स्वादिष्ट बने। जबे आप मन एला बना के देखहू, खा के देखहू, तभे एकर स्वाद आप मन ला पता चलही। अउ मोला उम्मीद हे कि आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही एकर स्वाद ह। जेन तरीका से मैं बताहूँ ना, बस वही तरीका से आप मन बना के देखहू। त चलो संगवारी हो, आप मन बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करो। जब कभी भी बनाओ, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताओ। त चलो मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।